अब भोजपुरी के गायिका लोग भी हिंदी खेल देता था। हाँ बाकी महावीरवा वाली न ल जाती है बादामास कहत बा कि पियो उतने कि पियला के बाद पच जाए, पियो उतने कि पियला के बाद पच जाए, आ प्यार ओकरे से करो जे अखिए में जच जाए। हां दाना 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 आई हई कहत रही सुनिए ने बलवंत जी हई कहत रही कि आन पे उतने आवे के चाहिए, आन पे उतने आवे के चाहिए जे में शान और जान दोनों बच जाए। बुझनी नु कहे के बा अंदाज़ अपना देखते हैं आईने में वो कि अंदाज़ अपना देखते हैं आईने में वो, और ये भी देखते हैं कि कोई कि ये भी देखते हैं कि कोई देखता ना हो। एगो बात दीपिका कहता बे आप दीपका कि लंगटे उघार में बजाया वेला जकरे से लभ कइलू कहियो पुरान होई ओकरे से परेशानी बा कौन रहा ए सनमी करम तहार लागे खानदानी बा। अब फिर 9 अप्रैल के आवेला तो हमनी के हमारा चंदन के हाँ जी वो घड़ी नया सुनाई दिया। हाँ अभी कबो गीत पुरान होई नहीं कि आज राजा जी के कोरवे में वही करिए वो गीत हम सुननी आज दिन में यूट्यूब पर। हाँ बहुत बढ़िया तब भोजपुरी के गायिका वाले गायिका लोग जौन कवि जी हाँ जी अब भोजपुरी के गायिका लोग भी हिंदी खेल देता था। हाँ बाकी महावीरवा वाली न ल जाती है हमारा बड़ी दुख भइल है कि हमार घर शाहाबाद में पड़ेला जिला हमार ना ई हम ना कह सकी हम रोहतास कहीं के भोजपुर के हैं। ये पूरा रोहतास भोजपुर शाहाबाद डिस्ट्रिक्ट है। हाँ जी तो बड़ी हमार माथा गरम भइल कौन गीत गावत तारी सो ये गोलू भैया का हो भिखर मामा शर्मा था बाकी लय बड़ी सुंदर है। अंजनी चाचा नई प्रयोग करते हैं। अरे इश्क और प्यार का मजा लीजिए। हम सोचनी के तरफ कोनो भोजपुरी गीत नहीं के हो सकत का एकदम होई हमनी के फर्ज का बाकी भोजपुरी के गायक बड़ा चाहे गायिका तो कोनो बात भोजपुरी में कह। सही बात बा यही तरी मरद मेहरारू के झगड़ा हो गई एकदम तो मेहरारू पूछलक के रे बोलो मुआ हाँ अंजनी चाचा मेहरारू खिसिया के पूछत दे कि तोर का औकात बा तो मरद कहता कि हमारा औकात इतना बा कि घरी होली में तो हम रोज एमपी आ विधायक मंत्री जो उठिला बैठिला। हाँ जी तोर का औकात बा बताओ बोल तो मेहरारू कहतिया मेहरारू कहते कि तोर औकात इतने बा कि ते रोज एमपी विधायक मंत्री जो उठेले बैठेले हाँ जी तो हमारो औकात जान लो कि तू विधायक मंत्री भी उठे नहीं मेहरारू कहतिया कि हमारो औकात जानो कि तू जो न एमपी विधायक मंत्री जो उठेला बैठेला तारा से ऊपर के चीज है मोहनिया जो सुतीला। मेहरारू कहतिया अरे कुंवारू के प्यार में अरे कुंवारू के प्यार में अब मजा आया।
एने आगे कौन जो ते तो डाह के धोइले बड़े ये तो साफ है एकदम गोल रोज नहीं खाना दिया अरे कुंवार के प्यार में पैसा लबे आज पीछे से अरे मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला अरे नहीं हो के यार में नहीं हो के यार में मजा आवेला एगो बात दीप के कहता बे आज दीपका कि लंगटे उघार में मजा आवेला हमनी के असली नहीं के बनवे के भोजपुरी बाबू कहिए ना अरे कुंवार के प्यार में मजा आवेला लूटत लहार में मजा मजा आवेला कुंवार लड़की कहतिया के राजा जी का धनिया घर परिवार से अरे बचाई के नजरिया अरे गोरिया के धोई के गोरिया के धोई रह जाइए चाचा जे जीवन में प्रेम कैले होई हमरा अंजनी बाबू लोग के पीछे अखबार भर बनो तो लोग हाला कर दे कि आहा ई का होता ओकर जगह बनल बजान करू कहवा कहावा तारा से बेसी जान के अरे कि मिलल पिछुआर में अरे मिलल पिछुआर में अरे मजा आवेला लूटत लहार रात में पलंगवा पर जी के संगवा निक लगने हमें रूपा भौजी ले लो है देखो ले लो
बिहार पुलिस के जवान के तड़े ले लो ले लो रात में पलंगवा ऊपर जग के संगवा निकल के हमें बिहार ले आवा जहिया तार बिया होई नो अपना पिया भी सोरो हो सिंगार हाँ जी अब 32 भरत को के जई है तो छाट दी सोरो हो सिंगार में सोरो हो सिंगार में सोरो हो सिंगार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला हमार बाबूजी जन है के बिगड़ गइल का अचके में मिलवा में आवे नया नोट हो सोनू समती लगोलू पहले पसंद हो सोनू समती लगोलू पहले केहू के प्यार करती इंतजार में अरे करती इंतजार में मजा आवेला यूं तो